माता जगदंबा, बापू सेवादास महाराज जेर मंदिरेर शिखर प्रतिष्ठापना कार्यक्रमेन पौरा देवीर पीठाधिपति, पीठाधीश्वर बाबूसिंग महाराजेर चरणेन कोटि कोटि प्रणाम करतो हुओ, हनु जे स्टेजेर ऊपर बेटे जो आपणो सुभाष रेड्डी अन्नान, अबाल तमेन आज मतके सालेती समाजेन वो भी प्रबोधन करते हुए फररो आपणो ज्योतिराम महाराजेन, ए मंदिरेर चेयरमैन गोप्या नायकेन, कृष्णानगर पुजारी बाबू सिंगेन, आपणो महाराज सकराम महाराजेन, बांसवाड़ाती आये जे काउंसलर मोतीलाल नायकेन, कारोबारी चिलकू नायकेन, आपणो रामे लारा जसो हनुमान वेत्तो, आज 40-50 सालेती भगवानेर जीभ लार पड़ी, पण ओती ज्यादा धाटो जो तमने रातेती भी अतच छ। हनुमान महाराज, श्रीचंद महाराजेन, शिवराम महाराजेन, अतेर जो भी मोटे लोग आये जेन, अनि ये तांडेर कमिटी, ये तांडेर बाई भिया पोरी, तमसे तमार मेहनतेर स्थापना किदे जे, ये गुडीर काम किदे जेन, हवाला ता जगमाल भिया भी तो दिकारो कोनती, जगमाल नायकेन सेन जय सेवालाल केतो हुओ। तमेन आबा बाबू सिंग भी धार्मिकेर बारे में चार बातें को, ज्योतिराम महाराज भी ओर अनुभवेती कू रेणो केन को। तमेन कळेनी केन काई हम केरे कोनी, तम हेट बेटे छ केन काई नानक्या कोनी, हम ऊपर बेटे छा केन काई मोटे कोनी। तमेन से कळच, हमाती ज्यादा कळच। पण उ कळच पण ओन सुदो चालेमा दसेक माई एवढी एवढी कराच। तो आपणो भगवान बापू रामराव महाराज निजामाबाद जिल्लेर माई 392 तांड छ निजामाबाद कामारेड्डी भळन। एक कामारेड्डी मा मार ख्यालेती 200-205 तांड काई छ नानक्या मोटे। तो रामराव महाराजेर बारे में तमेन केर केर भी जुरत छेई केलू छू म। निजामाबाद जिल्लेर गोरमाटीन रामराव बापू काई वेत्तो जोन सेन मालम छ। ई रामावतेर घर आज आपण कई 600-700 सालेर आंगेती जना आपणेन ए मुसलमानेती झगड़ा वेन, राजस्थान जयपुर छोड़ देन, आज आपण जगेर माई डिग्री आये जना एक 200-300 साल आपण समाज खाली पीली बिछड़न कतको जान बचाया सारू जंगलेम वोता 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 बचरे ते। वो टेमेर माई ई समाज बिछड़गी केन मेर्यामान जना मालम हुयो, भीमा नायकेन तप करान भगवान सेवादास महाराजेन 24 साल तप किदे जेर पच ये समाजेर माई भगवान सेवादास महाराजेन लाई। लान भगवान सेवादास महाराज 1741 माई जना फिब्रवरी 15 तारीख माघ पुन्नमेर दाड़ा जना सुरकोंडन कोप्पाना याडी धर्मनीना बापू भीमा नायकेर उदारेती जमीर ऊपर अवतार लेन जना सारी देशेर माई फरन जत जत गोरमाटी, सेवालाल महाराज एक गोरमाटीरो देव कोनी, सेवालाल महाराज एक गोरमाटीरो साधु कोनी। ए जमीर ऊपर 18 जाते 84 लाख जीवराज भी ए जमीर ऊपर बचरे छ, अत्रान सेवालाल महाराज गुरु छ। आपण काचा एक सेवालाल महाराज आपणोच गुरु छ के? आपण काई लिदे कोनी सेवालाल महाराज कन। अब भी रामराव महाराज कन आपण काई लिदे कोनी। आचे आचे लोक, करोड़पति लोक, देशेन चलावा लोक, रामराव महाराज कन कतरा को लेलदे, सेवालाल महाराज कन कतरा को लेलदे। पण आपण राम की राम बड़ाई, कृष्ण की कृष्ण बड़ाई करते हुए जेर घरेम जोकोणत रही। तो आपणो रामराव बापू जना पण निजामाबाद जिल्लेर माई 1965 माई निजामाबाद जिल्लेमा एल्लाराम तांडेमा फर्स्ट आयच के हमार डोकरी डोकरा केते ते। जनाती ताल ओर आपणेन छोड़न जाव जेताणु, आज मार ख्यालेती 1.5 महिना दाड़ो वेरोच, उ डगर जान। डगर जान 1.5 महिना वेरो छ, जेताणु भी निजामाबाद जिल्लेर ऊपर असो प्रेम, असो भावना अतरा वेतो तो कतो पोरियागडेर माई झाड लगायो, पण निजामाबाद जिल्लेर माई ओर छेंडी पडती ती। झाड पोरियागडे वेतो, पण निजामाबादेर माई छेंडी पडन। सेवालाल महाराज की जय। आज रामराव बापू जगेर माई कई चमत्कार होता हो। आज गोरमाटी, रामराव बापू कतरी को वांदणी बाईन हमार मुणांग कतरा को बेटा देगो, कतरा को लोकुर बोरेम पाणी छे तो लोकुन बोरेम पाणी देगो, कतरा को लोकुन राजखानेर माई ऊंचो करगो, कतरा को लोकुन धन दौलत देगो, स्वतः उदबत्तीनिया बळन, जानेन बाळलेन, ओर सुगंध आपणेन दे दे, आज आपणेती छोडन डगरगो। तो ओर हबाल हमारो बाबू सिंह कोजो, साधु डगरगो, संदेश छोडगो कजो, ओर एक आपणेन, ओरो घरियाणेर माई जो पैदा हुयो जको, ओरो मोटो भियारो बेटा, नानपणेर माई, ओन खोळे लीधो जको पीठाधीश्वर केर आपणे मना बेटो जो बाबू सिंह महाराज, रामराव महाराजेर तरवाता आपणो गुरु पौरागडेरो बाबू सिंह महाराज रिये, अन ऊज घरियाणो रिये। आज रामावतेर घरियाणो रामेती संबंधम छ कन कच। रामावत काई तम देखो, दिसे जना 300 सालेर सेवादास महाराज ओज घरियाणे हुयो। ओर पछ चार कम 200 सालेन बापू रामराव महाराज ओज घरियाणे, माता पुतला याडी परसराम महाराजेर उदारेती ओज घरियाणे हुयो। तो वो घरेर भक्ती कवडी छ। तो खाली एक सेवा भायातीच कोनी, रामजी नायकेती छ। रामजी नायकेर बाप हीरालाल नायकेन कच, वोतेती गोरमाटी धर्म बढ्या सारू, आपणा बंजारा समाजेन समाळे सारू, आज कई हजारों सालेती वो घरियाणो मेर्यामान ऊद घालरो छ, मेर्यामान घी घालरो छ। आपण एक दाड पूजा करा तो लारे दाड भूल जावा छा। एक दाड अगर गुड़ी मान धोके तो लारे दाड आमानी। पण वो आज कई हजारों सालेती मार समाज आचो रेणो, मार धर्म आचो रेणो, मार समाज आंग जाणो, केन जानेन स्वतः रामराव महाराज जगेर माई फरो, स्वतः भूको रो, पण लार रे जे लोकुन बाटी कराय। तम कोई अतेती गेवियो पोरियागडेन, कती भी गेवियो, आज अतरो एकच काळात तो, आज एक कोयागुट्टाती आये, आज बोपसपल्लीती आये, आज बाजूर तांडेती आये, काई नाई, सुरू धान को, सुरू प्रसाद को, सुरू चाय प्रावनेर, ई वात ओर मुंडेर माई गोजेताणु री। असो साधु आपणेन मळेनी, असो संत आपणेन मळेनी, तमार घरियाणेर माई आचे आचे बाल बच्चा पैदा वेणो केला माता जगदंबा, बापू सेवादास महाराज, बापू रामराव महाराजेर चरणेर माई आपण रिया, तो आपणेन आंग संतति आच रिय, लारा आजवण पीढ़ी आचो रिय। बापू रामराव महाराज एकच वात केतो तो, मार मनेन, मार मान टाळो, टळगो तो बाबा छे, पण मार भक्तेर मानेन मत टाळो जो, मार भक्तेन कोई आवे एक लोटा पाणी देजो जो केन केतो तो। ई संस्कृति तमार कर रेणो। तो म तमेन एकच केर छ, तम एल्लारेड्डी भागेमा संगमेर जो तांड छ, आता तमेन मालम छे केन कोनी केरो, पण थोड़सेक तम चेंज वणो। अजी थोड़सेक तमार माई चेंजेस आणो। असेन केरो जो म कतो, हम बांसवाड़ा साम छा, तम एवढी छो कतो, बांसवाड़ार माई 92 तांडल छ, 92 तांडलेर माई, 75 तांडलेर माई मंदिरे वेगी छ, तळा सड़गी छ, अजी 13 तांडलेर माई मंदिरे चालरी छ। ऊज एल्लारेड्डी कॉन्स्टिट्यूशन माई कम से कम गांधारी मंडलेम 50 तांड छ, लिंगमपेटेम 50 तांड छ, एल्लारेड्डी मंडलेम 18 तांड छ, नागरेड्डीपेटेम 18 छ, ताड़वाई मंडलेम पांच तांड छ, राजनपेटेम 18 तांड छ, नगर मंडलेम नौ तांड छ, एसे भळन कम से कम 180 तांड आपण गोरमाटी छ। पण दसेक देव धर्मेर माई लार छा, झंडाम लार छा, देव मंदिरेम लार छा। तम भी अत बेटे जोन से लोग, एक तांडेर तांडेन, एकेर एकेन केते हुए, अब संगमेर माई एवढी मोटो गुडी हुई। ई गुडी वेन कारणम काई? ई गुडीन 2003 माई, 2003 माई माधु महाराज हमार मंदिरेन भी आतो तो बापू रामराव महाराजेर आशीर्वादेती एवढी भी फरतो तो आये ना, आता लाये ते, आता आये तो जना ई झंडा गाडे ते। उंदार झंडा गाडे ना थोड़सेक लोक काई काई वाता कीदे, काई भी कीदे भी है, कीदे जोन भी हमारो न कीदे जोन। पण आज एक झंडा तो आज आवडी मोट भव्य मंदिर हुई तमेन। आवडा मोटो तमेन मातो मेलेन जाग हुयो। बाई तम एकच रेणो, तमार कनच छ, तम घरेरी लक्ष्मी छो। परभाते पो ज्योतिराम महाराजेरो चिरंजीव केतो तो, माटी नारायण छ, तम लक्ष्मी छो केन। तम जना विष्णु मूर्ति अवतार जना माटी छ, तो ओर पति तम लक्ष्मी छो। तमार कन लक्ष्मी छ। घरेर चतराई कच आंगणो कच केन मोटे लोक कच। घरेर चतराई आंगणो कच कच। तमार आंगणो सुदो रिय तो तमार घर कसो छ कळच। तम मंगळवारे मंगळवार तमेन टाइम रना, देवळे माती जाणो, एक उदबत्ती बाळती जाणो, तमार बाल बच्चान एकच केणो, भगवानेन दादान उदबत्ती बाळ, दादीन उदबत्ती बाळ, मेरामान उदबत्ती बाळ, बापू सेवाभायान उदबत्ती बाळ, बापू रामराव महाराजेर पूजा करके कियो, तो अंदोर मार्ग वो आचो लागिये। कोनी केतो थोड़से लोक, म देखू छु कारेम जावा जना, अवडा अवडा छिचावरून सिंधी लेन मेलच। अवडा अवडा छिचावरून सिंधी लेन मेलच, अवडा अवडा छिचावरून दारू लेन मेलच। म जना बानसोडाती एवढे हमार तांडेन आवना का गांधारी आवना देखाचा, वाटत दी चार तांड छ, वो तांडूर नाम काई करे ना, पण वो छिचावरून दी तीन चार पाच सीसी लागेन कजू छो, अंदर सीसी आपटे नी, एक सीसी एक आंखेम घालच, एक सीसी एक आंखेम घालच, अन वाटे मेलने काई करे, मार बाप पीरोच, एमा काई छ केन आंगळी घालन सूचच। आंगळी घालन सूचच। अगर ओन तम सिंधीरीच वासना दियो, तो आंग बागु, आंग खूब पडियो। तम ओन घेती खराव, तम दूध दिए, दूध दहीती खराव, तो आंग काई न काई, तमारो काई विय। सेवालाल महाराज, तमार भी उदारे मानो, सेवालाल महाराज, तमार भी खुले मानो, रामराव महाराज, तमार भी खुले मानो, तो तम कसी रेणो, कु रेणो? सेवालाल महाराजेन जन्म दिनी जको भी बाई, आपण याडी धर्मणी याडी छ, रामराव बापून भी जन्म दिनी जको, आज रामेन जन्म दिनी विय, हनुमानेन जन्म दिनी विय, कृष्णेन जन्म दिनी विय, शिवाजीन जन्म दिनी विय, सेर भी जन्म दिनी जको बाई याडी बाई छ, तमार पेटेती इजल, काई भाटा उपरेती पडेवाळो कोनी, काई कदी रोडे जान लाभ जावाळो कोनी साधु संत, कती करे तो आपणे कंती आ जाओ। जना कसो रेणो, आपण आचे रेणो। आपण ए जगेर माई दी आदमी घणे वीर रच केन बापू रामराव बापू केतो तो। एक तो भक्ति करेवाळो आदमी जगेमा वीर रच, एक तो जे लोकुरो मन जीतन वोट घालने मोटो वाळो आदमी वीर रच। तो तम देखो, शास्त्रेर आधार भी देखो, भक्ति आज तम कई देव छ, कतराको देव छ बारेर, परभाती मना दसेकत माला हुई थी। आपण देवेन छोड़ देन, आपणो देव कवडा मोटो छ। आपण मेरे मार कतरा हात छ? आपण मेरे मार आठ हाते वाळेन सेवाभाया, जना भीमा नायक, जना बापू रामराव महाराज, आठ हातेर मेरे मार पकड़ लीधो छ। तो जे देवेर दी दी हात छ तो आपण मेरे मार आठ हात छ। असो भगवानेन रकाडले आपण केनको काका का, केनको बा का, कुण काई दरावाळो छ? तम दुसरे समज, ओन कच मतम चेंज किदे, ओती मर जाणो बेटर कच। मतम चेंज किदे, आपण जाते माईती दुसरे जातेम गे, तो वो जायर कोनी, आपण मर जाणो बेटर। हम एक 5-6 साल रेट जहांगीर पीरेन एरियान गेते, ओत कई लोक हालो, थोड़े बाजू क्रिश्चियन धर्मेम डगर गे जना, बापू रामराव महाराज आर दाड़ रेन, घर वापसी डिग्री आव के लाज वंदार छ। म तमेन एकच केरो छु, ये धरती ऊपर पैदा हुए हुए, जना धरती पैदा हुई उंदाड़ा गोरमाटी पैदा हुयो छ। तमार धर्म घणो मोटो छ, पण आपण ओन आपणो आपण नानक्या करला छ। तो आपण आपण एकेन एक इज्जत न दे, नानक्या करले, आपण आपण नानक्या वेरे छ। एके काई बघो क्रिश्चियन धर्मेम जारे छ। एके काई को मुसलमानेम तो जारे कोनी केलू छु, क्रिश्चियन धर्मेम जारे थोड़सेक लोक। म अंदोन भी मार वड़ेती विनंती छ, तम सोचो, जना आपण जो धर्मेम पैदा हुए हुआ, वो धर्मेर वेल अगर लार रखाड़ जाया, तो आंग आपण काई काई शास्त्र तो मळिये। पण आपण कुणसे धर्मेम पैदा हुए, केन भी पाड़ू किरिया, केनी काई किरिया, आपणो कनाई आचो कोनी हो। केतो वो बाई तम, तमार गुणगण कसो रेणो, एक छादळा वांग रेणो, छादळा वांग। छादळा करच तम झाटको जना, आचो आचो ओर पेटेम रकाडच, बल्ला बल्ला बार फेकच छादळा। उ तम चांदणी अगर जे पकड़ी, तो बल्ला बल्ला पेटेम रकाडच, आचो आचो हेट फेकच। आचो आचो हेट फेकच। से जगेर माई एक झाड़ेर दी अगर फूल हुए, ओर माईती तोड़ेर बारी, दोई फुलेन तोड़ाचा, पण ओ फुलेर किस्मतेर माई एक रोकेला, एक काई बघून देवेन चढतो, एक काई बघून मोतेन चढत। एक देवेन चढतो, एक मोतेन चढत। तम अब ये लकड़ी लाया छो, ये झंडा चढ़ा लियो छो, ये झंडा वो लकडीर किस्मत काई छ। आज कई हजार साल लगा वो झंडा रेणो पड़े, वोनसे लोक धोकेवाळ छ। पण वो लकडीन तम दरवाजो करन बाथरूमेन घाले वो, तो वो काई वैल्यू रेतो काई? वो काई वैल्यू रेनी। जो भगवान कच, जो आसमान से गिरा हुआ दो बूंद, एक तो आग में गिर को मिट गया तो दूसरा समुद्र में गिर को मोती हो गया कच। भगवान रामराव महाराज अपनो। तम रामराव महाराजेला फरेचो को कोनी को, हम कनरेन देख मेले जवण छा ओर शक्ति, रामराव महाराजेर शक्ति हम कनरेन देख मेले जवण छा। हमार अत ए चिंतलपेट तांडेर माई 16 सालेर बाई मनक्या वांजड़ी वेती। 16 सालेर लबानी वांजड़ी वेती, ए लबानून मालम विय, हरदासेर बोड़ी वांजड़ी वेती। 2007 माई हमार कन दिल्ली ती लाये ते, बाबू भी वेतो वो टाइमेर ऊपर। इधर येरीज बोड़ी काई को, दिल्ली ती बापून मार कन लार काढ मेलो, भोग लगाड़ेनो लबान वोत लेगे, ले जान दे हनुज बेसार दिने जेर पच, बापू कलागो येन बाल बच्चा छेनी, येन कलागो काई लिंबू तिंदू द कलागो। बापू नु सोचन, एक 5 मिनिटेन, एर पेटेम, एर किस्मतेम बाल बच्चा छ र कलागो, पण एन भगवान बाल बच्चा जना दिय, तो ई जमी रेनी कलागो, एर किस्मत हनु लख मेलुच कलागो के, येती तीन पट लोकुर भाई। तो उंदा लबान एक बात के, रिये जाय बापू, तार हाते ती नारळ लिंबू देजो केन को, नारळ लिंबू जना देगो, 13 मिनारो बाईन बेटा वेगो, 15 मिनार माई बाई आपण जाग छोड़न डगरगी। असे असे छो-छो मिनार आंगेर बात, छो-छो मिनार आंगेर ई से भगवान आपणे मुणा करगो जरूर छे। तो म तमेन एकच केर छ, अत्ता आज तमार जागेर ऊपर एक पोलीस स्टेशन कूवच, जना पोलीस स्टेशन एक मंडल तालुके लेवले वच, चोरी करेवाळेन डर लागच, चोट्टाउन डर लागच। अरे, आज पोलीस स्टेशन वेगी कीजू। अतरा वार तमार कन काई पीदे, नाचे, कूदे, काई भी कीदे वियो बल्ला काम। पण अब तम वोते ती बारेन गे, तमार अगर ये चोरी कोई कियो गेला, गोडार बार रतो भी आदमी जैसे धड़को लागच, अरे, आज देवेर पूजा। तो तमार कन आज मेर्यामा बेसगी, सेवा भाया बेसगे, एसपी, डीएसपी बेसगे छ, तमार आचो बल्ला से न्याव करेवाळ छ, तम आज अतेती एकच ये रांग भी निजामाबाद जिल्लेवाळेन केरो छू म, भिया बाबू सिंगेर, आपण बाबू सिंग महाराजेन जना बापू रामराव महाराजेन 1948 मा बापू परसराम महाराज स्वर्गवासी वेर जेर पच पाच दनेन गादीर ऊपर जना बेसारे ते, मे 20 तारीख मंगळवारे दाड़ा जून बापू रामराव बापू सारी देश फरन जना ओर खोळेम लिदे जको मार पच मान सन्मान बाबू सिंगेन रिय, मारो पीठाधीश्वर बाबू सिंगेन रिय के हमार लोकुन के मेलो छ, बापू के मेलो छ, दिल्लीर माई 15 तारीख फेब्रुआरी दाड़ा झंडा चढ़ाये ते दिल्लीर माई, जना सेवा भायार जयंती किदे ते, वोत भी हमेन कोतो एक सात लोक वेत्ते होतो सात, तो बापू तार तबेदेर हनु छ, तो तू काई केजारो छ हमेन, केना एक बात कोतो हमेन, केर काई छ र, जत्ता मार घरेर माई मोटो जो रिय, जो बाबू सिंग छ, वोन मान सन्मान रिय, जगेर माई नानक्या जो सात भाई छ, उन्होंने सेन लेलेन मार ई आश्रम चलाणो केन कोतो, ओर निमित्त ती बापू जना पुन्नमेर, गुरु पूर्णिमा दाड़ जना बापू पैदा हुयो तो, जना काल भी गो जना गुरु पूर्णिमा, कोजागिरी पुन्नमेरेज गोच, गोजेर पच, काल 5 तारीख, 5 तारीख। तो 30 तारीख दाड़ बापू जाते को पंचमी करच, पंचमी दाड़ 3 तारीख दाड़ वो एरियार लोग जान बापू सिंग भियाना, बाबू सिंग महाराजेन वो पीठाधीश्वर करन गादी बेसारन पागड़ी बंधान आजेती आपण धर्म गुरु पीठाधीश्वर सारी भारतेर 12 करोड़ेर गुरु अन गादी विये तो पोरियागड़ेज विये। मतके लोक मातू डाड़ी पोसलेन मुत्या लोक घणे छ जगेर माई कईये डाड़ी छ, पण पोरियागड़े वाळे मुणांग ई नकली भक्ति काम द्यावा कोनी। तम दीटे छो दसेक डाड़ी पोसलेन राकेशलेन खेले जो लोक घणे छ, पण एक रामराव महाराज कनाई धुजो कोनी, कनाई खेलो कोनी, कनाई खेलन काई को कोनी। वटान लिंबू दे दिनो ओर सारी बीमारी डिगरगी। डॉक्टर पड़तो एमबीबीएस करे जेर पछ एक हार्टेरो करेछ एमडी, एक करेछ एमएस, उ एक सब्जेक्ट छ। पण भगवान रामराव महाराज कने डॉक्टरे मा जितरी सब्जेक्ट छ, से ओर कन वेत्ती। लिंबू ती तमार तमार दगदग दूर रो, तमार बाल बच्चा हुए, तमार घरेम धन दौलत हुई, तमार घरेर माई बोरिंगेम पाणी पड़गो, केमा लिंबू अंगारामा। आवडी मोट शक्ती पोरियागडेम छ। जना बापू सेवादास महाराज बी केगो तो कच, पोरियागडे धुणीर माई म 14 हुंटडी जडी मुटी लान घाल जारो छू, ई 14 पीढ़ी लगा तमेन खुट कोनी केन। जू रामराव बापू आपणेती केवडी गो कोनती, रामराव बापू आपणे लारच छ, रामराव बापू ओर काम काई उज्जैन जाग करेनच गो छ। तम एकच सोचो, आता आचे आदमीन, आता वेगो, ई समाज सदरगी, जेर पछ ऊ कुणसी कुणसी जान, उज्जैन धर्मे माई जाच का, आपण धर्मे मा आच का, पण कतको आचो कामे सारूच गो छ। आपण काई ई करेर छे, दुःख करेर छे, झुरेर छे, जना ओर आपण आशेनेन करिया, जना ओर नामेन जय जयकार करिया, जना आपण जगेर माई ओरो नाम जगाया, तो आपण सई रामराव महाराजेर भकत, सई रामराव महाराजेर गोरमाटी आपण। जना आपण खाया काकारो, खाया बापेरो, गाया काकारो कजेर पछ विये तो आपणेन भगवान कत्ती ई द्याळो कोनी। उज्जैन वात जेर धर्मेर माई पैदा हुए छा, वो धर्मेन अगर कोई नाश करेर आपण कोशिश करा, तो भगवान रामराव महाराज जना जना हमें भाषण केतो तो, जो धर्मेर नाश करिये, ओन सेवा भाया केगोच कला गोरा, होटन जीभन नाक, तीनी एकच बारी काटनारो केन कोच। एक एक काटेर छे, जो गोरमाटीर धर्मेन नाश कुण करच, ओर मेरे मा सेवा भाया रामराव महाराज, होटन जीभन नाक एकच बारी काटवाळो छ। अन कटच भी। तो ई केतो हुओ, मना ई मोको दिने जेने तमार संगम तांडेवाळेन तमेन एकच मा विनंती करू छू, तमार लड़ाई झगड़ा काई भी विय न विय कसेन कतो म तमेन डायरेक्ट कसेन करू छू कतो दसेक शुरू आयनाती दसेक मंदिरा नीनू धिकारो छ, ऊ तम सुदो कर लेणो पड़िये। तम वेजाजेर पच्च अद बेसन तमारो काई छ, वो जो सुदो करन तांडेन आचो चलाणो पड़िये। निकाणे भगवान सेवादास महाराज माता जगदम्बान बेसार लेन तम तीन वडी वेणो करेक्ट कोनी रे। काई भी वेगो विये, केरी ऊपर तमेन भरोसो विये न विये, ओन सुदो कर लेन, ये देवळेन लारे वणा, ये तारीखेर दाड़, आज जो 18 तारीख डिसेंबर छ, ये तारीखेर दाड़ तमार वर्षेर भोग भंडार चालनो पड़िये। तम जाणो, एक महीना आंगत जाणो पोरियागडेन, जान महाराज बाबूसिंग महाराजेर तारीख लाणो, लान ओन मन टेम छेनी केन कतो भी निजामाबाद जिल्लेवाळ छोड़ेर छेनी, ओन लान हनुज करान, वर्षेन वर्ष तम हनुज करते रियो, तो तमेन घणो मोटो फायदो विये। तमार तांडो कतरा को आंग जाय, एवढी भी तमार तांडेर वाळ, ई जो धुणीर धुवाड़ी जारी छे, एल्लारेड्डी कॉन्सेशनर माई 750 से डगर जान, गोरमाटीर माई से सद्बुद्धि भगवान रामराव महाराजेन घाल केन केतो हुओ, ई मोको दिने देन सेन जय सेवालाल केतो हुओ, म बंद। जय सेवालाल।